प्रसंग में आ जाओ। ये दूसरा घटना घट गे बहिनी, दूसरा घटना घट गे ना, एक सती वाला और एक ये वाला। अब भगवान शंकर रावण के तपस्या कर पहुंच गे, पार्वती मुंह ल फुलो के बइठे हे, मोला नी लेगिस संग में कहिके, तब फेर जिद करत हे। अब तीसरा नंबर के घटना घटने वाला हे। पार्वती का सोचत बहिनी, एक दारी जबरन गे रहेंव त भगवान शंकर नांगा बाबा बने रहिस हे, अब ये दारी रावण के तपस्या ल देखे ल गे हे, अउ जबरन चल देतेंव का, का बाबा बनतिस तेला देखतेंव। पार्वती कहा सिया राम, फेर निकलत हे कैलाश पर्वत ले, कथे सिया राम। हो, हो, हो। पार्वती मार अउहा तउहा, अउहा तउहा, अउहा तउहा चलत हे। पार्वती कथे, "ओ पार खड़े हे त रावण हरे, पार खड़े हे त हमर शंकर हरे सिया राम।" लेकिन पार्वती कथे, "रावण रोहे त कनिहा भर आंसू भरे," कथे, "मोला विश्वास नहीं होत, हो सकथे रावण लेके पानी तो नहीं रुको दे, आहा तीर में जाना चाहिए।" तब पार्वती कथे, "मोला भगवान शंकर मना करे हे, मना करे के बावजूद आगे हंव, ए डहन खड़े हों त ए डहन खड़े हों।" भगवान शंकर रावण के तपस्या ल देख के मुग्ध रहे सिया राम, एकदम मुग्ध। पार्वती कथे, "का एती ओती खड़े हों, का एती ओती खड़े हों?" जइसे भगवान शंकर मुग्ध लगा के देखत रहे ना, तो भगवान शंकर के वाम भाग में सिया राम, पार्वती जाके एकदम साय से समय सिया राम, एकदम साय से। भगवान शंकर ल जरा भी पता नहीं चलिस कि पार्वती मोर ऊपर समाय हे कहिके। शंकर कथे, "रावण, ए रावण।" "काय भोलेनाथ?" "मैं तोर तपस्या में प्रसन्न हंव रावण, हाँ? मैं तोर तपस्या में प्रसन्न हंव रावण। अरे जो मांगना सो मांग ले।" रावण रोवत रहिस न दाई, आंखी के आंसू ल अइसे पोंछिस सिया राम। अब पोंछे के बाद में धीर लगा के अइसे पलक ल उघरत उघरत कथे, "आहा।" रावण कथे, "मैं सिनेमा वीडियो में सुने रहेंव रे, हीरो हीरोइन के डबल रोल होथे, या भगवान शंकर के घलो डबल रोल होथे सिया राम।" अब उही दिन ले ओकर डबल रोल होए दाई हो। आप फोटो में देखियो ना, अर्धनेश्वर, आधा शंकर, आधा पार्वती। उही दिन के बात हे। रावण ल कथे, "मांग ना रावण।" रावण कथे, "मांगे बर मांगहूं प्रभु, लेकिन दे बर आनाकानी मत करबे। मांग के तो देख, हैं? अवघड़ दानी कहत लगे, मांग के देख।" रावण कथे, "सोच ले भोलेनाथ।" "अरे मांग न ते ह, का सोच ले लगा हस?" रावण कथे, "दे दे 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 प्रसाद भोला दोना मा, दे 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 प्रसाद भोला दोना मा, तैं बिराजे हवस चारों कोना मा, तैं बिराजे हवस चारों कोना मा।" दे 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 प्रसाद भोला दोना मा, दे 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 प्रसाद भोला दोना मा, तैं बिराजे हवस चारों कोना मा, तैं बिराजे हवस चारों कोना मा। रावण कथे, "बस प्रभु, मोला कुछ नहीं चाहिए, तोर आधा शरीर में पार्वती उही ल मोला दे दे।" शंकर भगवान कथे, "मैं एके झन हों रावण, दोनों झन हों सिया राम, एक झन हों रावण, दोनों झन हों ना प्रभु, तोर वाम भाग ला देख तो।" रावण के कहना अनुसार अइसे भगवान शंकर देखिस गा, पार्वती मुच ले हाथ दिस, भगवान शंकर कथे, "मोर ठेका चुकी पुर गे ददा।" एला मत आ कबे त कतका बेर आ जाथे। शंकर भगवान सोचे ल धर ले, तो कहे गे हे नहीं सियाराम, माछी ल मिले घाव धो, राजा ल मिले दांव। रावण कथे, कइसे भोलेनाथ, का विचार हे? शंकर भगवान सोचे, सियाराम, कइसे करों यार, बड़ा विचित्र म फंस गेंव मैं, हैं? फेर रावण कथे, कइसे करबे तेला बता। भगवान शंकर कथे, ए मस्तू, ए मस्तू, ते लेग जा पार्वती ला। चल पार्वती, मोर शरीर से धर हो। रावण खड़े हे, तिकर संग डहन जा कथे सियाराम। पार्वती भगवान शंकर के शरीर से धर होइस, रावण खड़े रहिस ते डहन अइसे गिस गा। अउ जाए के बाद पार्वती लहुट के भगवान शंकर ल अइसे देखिस, शंकर भगवान ल अइसे लहुट के देखिस पार्वती। भगवान शंकर जब पार्वती के चेहरा देखिस तो कथे, दादा स्मार्ट, हैं? एकदम स्मार्ट लगत हस पार्वती। भगवान शंकर कहा सियाराम, अरे मोर कैलाश पर्वत में रहत त तोर चुंदी अहा डहन बगरे रहय, कभी अहा डहन बगरे रहय। रावण करा आना रहिस तभे तोला मोहनी मूरतिया बनना रहिस हे। इकरे सेती रावण के आँखी नइ सहे। भगवान शंकर पार्वती के चेहरा देख के कहाथे, एकदम स्मार्ट लगत हस वो, स्मार्ट कथे सियाराम। अब पार्वती के चेहरा देख के भगवान शंकर एकदम मुग्ध लगा के देखत हे, अउ अंदर आत्मा से भगवान शंकर बोलत हे, का? तोरे चंदा जइसे चेहरा म मोहा गे हों राम। तोला हिरदे के भीतरी में रामा मैं बसा डारेंव राम। कथे तोला हिरदे के भीतरी में बसाहूँ, हैं? तोला हिरदे के भीतरी में बसाहूँ। भगवान शंकर के बात ल सुन के पार्वती कथे, थोथना के बसाहस? कइसे? ते रावण कर तब तब मोला वरदान में दे दे हस ते हिरदे के भीतरी में। देखो सज्जनों, जेन पतिव्रता नारी रथे ना दाई हो, वो अपन पति के दिल के बात ला जान डरथे, जइसे पार्वती ह सती हरे। तो भगवान शंकर मने मन बोले तेला जान डरे। अउ एक उदाहरण देना चाहूँ सियाराम, आप रामचरित मानस खोल के देख लो वो प्रसंग, जहाँ भगवान राम लक्ष्मण जगत जननी माँ सीता ला केवट राज जी गंगा पार करे, तो गंगा पार कराए के बाद ना राम कर केवट ला दे बर उतरौनी कुछ नहीं रहिस सियाराम, तो राम ला हल्का से संकोच होइस, तो साइड में सीता खड़े रहे, वो दिल के बात ला जान डरे। एला सती नारी के प्रमाणित बताथे सियाराम। सीता ह अंगूठी निकाल के राम ला दे दिस, "ए ले भाई, तोला काबर संकोच?" एला कथे सती नारी। वइसने पार्वती सियाराम भगवान शंकर के दिल के बात ला जान डरे, तोला उस्मान छूटे हे, आय, तोला उस्मान छूटे हे। तो मने मन में पार्वती भगवान शंकर ला कहाथे का, तारो तारो ना, चाहे मोला मार, तारो तारो ना, चाहे मोला मार। तारो भोलेनाथ। तोर चंदा जइसे चेहरा म मोहा गे हों राम। तोर हिरदे के भीतरी में रामा मैं बसा। तारो तारो ना चाहे तारो भोला। हाँ स्वामी। आज वहां पे सज्जनों, भगवान शंकर पार्वती के चेहरा देख के मुग्ध हो गे, अउ जइसे मुग्ध होइस भगवान शंकर के काम शक्ति खसल गे सियाराम। कहाँ खसलिस? जहाँ रावण रो रहा कनिहा भर आंसू, ओमे भगवान शंकर के शक्ति खसल गे। पार्वती के चेहरा देख के सियाराम, भगवान शंकर कथे, "ले पार्वती, ते रावण के संग में जा, मैं जात हों कैलाश।" भगवान शंकर वापस कथे सियाराम। एती भगवान शंकर वापस होइस त रावण ह पार्वती ल कहाथे, "मैं वरदान में पाहों," अइसे कहिके। रावण रहे तो कहने लगे, "ऐ पार्वती, मैं दिग्विजय रावण दिग्विजय, मेरे चलने से धरती हिलता है, अरुण वरुण कुबेर मेरे झाड़ू लगाते हैं पार्वती। चल, मैंने तुम्हें वरदान में पाया है पार्वती, मेरे साथ चलना होगा।" ओए सुंदरी, की बात को सुनकर रोने लगी। सियाराम कथे, ब्रह्मदेव, हाँ ब्रह्मदेव, आज ये दुराचारी, पापाचारी, अत्याचारी रावण के संग में जाना पड़त हे ब्रह्मदेव। मोर पतिव्रता धर्म ला बचा ले सियाराम। आजा विष्णु, आजा शंकर, मोर सतीत्व ला बचा ले। रावण कहे, पार्वती, चल, मैंने तुम्हें वरदान में पाए हैं। रावण चार कदम आगे चले सियाराम, माता पार्वती चार कदम पीछे। पार्वती रोती रहे, रोती रहे, ब्रह्मा के नाम, विष्णु के नाम, शंकर के नाम लेने लगी। कैसे? पार्वती चलती चलती रोती है, पार्वती चलती चलती रोती है। रोने लगी। पार्वती चलती चलती रोती है, पार्वती चलती चलती रोती है। पार्वती चलती चलती रोती है। पार्वती चलती चलती रोती है। ब्रह्मा के नाम, विष्णु के नाम, ब्रह्मा के नाम, विष्णु के नाम, शंकर के नाम ले। आजा ब्रह्मदेव, आजा विष्णु, आजा शंकर, आजा भोलेनाथ। ब्रह्मा के नाम, विष्णु के नाम, ब्रह्मा के नाम, विष्णु के नाम, शंकर के नाम ले। आजा ब्रह्मदेव, आजा विष्णु, आजा शंकर। पार्वती चलती रहे, चलती रहे, रोती रहे, ब्रह्मा के नाम लेने लगी। कथे, ब्रह्मा देवता, मोर पतिव्रता धर्म ल बचा ले। ब्रह्मा कथे, मैं कुछ नहीं जानों सियाराम, हैं? कुछ नहीं जानों दाई, तोर महिमा ल तिही जान। पार्वती कथे, आजा विष्णु, कम से कम मोर नारी धर्म ल बचा ले। विष्णु कथे, मैं कुछ नहीं जानों मैया, तोर महिमा ल तिही जान सियाराम। पार्वती कथे, आजा शंकर। शंकर कथे, मोला तंग मत कर वो, हैं? मैं वापस आ गे हूँ, मोला तंग मत कर, तोर महिमा ल तिही जान। कोई देवता सहारा नहीं दिस गा। तो आकाश में देव ऋषि नारद अइसे उड़त रहे भगवान के भजन करत करत। नारद ह के नजर नीचे डहन पड़िस, पृथ्वी डहन। नारद कथे, आगू म जात ते रावण असन दिखथे रे भैया, हैं? आगू म जात ते रावण हरे, पीछू म हवे ते पार्वती हरे, ये सुटेबल नहीं करत हे, कुछ न कुछ जरूर बात हे सियाराम। नारद जी माता पार्वती के सामने में से टप ले उतरिस गा, टप ले। अउ कथे, मैया, पा लागे, कइसे आप मन ह रावण के संग में जात हो दाई, ये तो सूट नहीं करत हे। काला बताओं सियाराम, भगवान शंकर वरदान में दे हे नारद, ओकर से ओकर पाछू पाछू जाना पड़त हे। एक काम करते नारद, काय? कुछ तो बता दे बेटा। मैं तो लइका हूँ दाई, मैं काला बताहूँ? कथे नारद, तोर नाम नारद हे। अरे कतको के बड़े बड़े काम हा रद्द रथे, तेला संवार देथस, अउ संवारे हुए काम ला ते रद्द कर देथस। कुछ तो बता दे सियाराम। नारद कथे, ध्यान से सुनना दाई, नारद पार्वती ल का ज्ञान बताइस। कथे दाई, तोर के ठा रूप होथे, हैं? तोर के ठा रूप होथे, अउ का का रूप होथे? अतकी समझ जाओ, आगू डहार रावण जावत हे, लहुट के देखही काला गोठियात कि भड़क दिही भड़कहा हे। पा लागे मैया, अइसे कि नारद जी ज्ञान के बात बताइस तो सर्र के उड़ गे सियाराम। रावण पताच नहीं चलिस, रावण उड़ गे नारद हा। अब बताओ दाई हो, पार्वती के ठा रूप होथे सियाराम, मैं बताओ ना, पहली मैं पूछथों ज्यादा, बताथों कम। बताना पड़ेगा भाई, पार्वती के ठा रूप, कुछ तो बताओ सियाराम, के ठा? पार्वती ला आदि शक्ति का कथे? नव दुर्गा कथे न सिया राम, नव दुर्गा। उकर नौ ठा रूप, पार्वती घलो नारी च, उकर नौ ठा रूप। अउ जतक झन बहिनी मन बइठे हो, आपो मन नारी न वो। हरो नी, मुड़ ल अइसे करो न, हरो तक। मैं फेर बबा जा समझ जबो हम अइसने में। नारी हो ना बहिनी हो? पार्वती नारी च, उकर नौ ठा रूप, अउ जतक झन बहिनी मन बइठे हो सिया राम, आपो मन नारी चो। आप मन के के ठा रूप होथे, ओ ले बताओ। वाह, हाँसथे भर घर। हाथ में बताओ न, गोठियाहू मत बहिनी, मना हे ना, मना हे। गोठिया नो, अइसे करो, एक, दू, तीन, चार, पाँच, बता दूं मास्टर? बता दे। इही मतलब पूछथों, बताओ बहिनी हो, बताओ, बताहूं तब ताली बजाओ, नहीं बताहूं तब मती बजाओ। नहीं बता दे, अइसे कबे त ताली बजाहू तब बताहूं, अउ नहीं बजाहू ना त नहीं बताहूं। वाह, बस, बस दादा, मैं तो इतने गपशप मारत हूं कि मतलब पूरा ध्यान में हे। बोल राजा रामचंद्र की, बोले पार्वती मैया की। पार्वती के नौ ठा रूप, ध्यान से सुनना सज्जनों। अउ आप मन दीदी मन बइठे हो ना, तिकर तीन रूप होथे, तीन रूप। सुरता कर ले रहो, काली बर मत पूछो, छिपली वाला के ठन किसे डोकरी दाई अइसे के। तीन रूप, कैसे? पहला रूप होता है सिया राम आपका चंद्रमुखी, ध्यान से सुनना। दूसरा रूप होथे आपका सूर्यमुखी, तीसरा रूप होथे आपका ज्वालामुखी। सुरता करो बहिनी हो, तीन रूप होथे, चंद्रमुखी, सूर्यमुखी, ज्वालामुखी। वो कैसे? जब दीदी मन के शादी होथे ना, त नावा नावा बहू आथे, नावा नावा आथे नहीं वो, काकरो घर आए होही, त नावा नावा बहू आथे, त बहू मुंह कैसे दिखत रथे सिया राम? चंद्रमा सन लक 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 बरत रहे। हाँ, काबर दिखथे उसने, काबर दिखथे? वो तो मइके ले एक पेटी स्नो पाउडर जो राख आएगा, एक पेटी 5-5 मिनट में मार चुपरे ऊपर, चुपरे ऊपर, चुपरे। हाँ, हौला ल बोहिक चलत हो बहू, ऐसे चलत हे, चलत हे, चलत हे, चलत हे। वो पड़ोसिन डोकरी, वो पड़ोसिन ल कहाथे, "ई फलानीन काय सिया राम, ऐ काकर घर के बहू हे, मनोज टूरा घर के नहीं, मनोज टूरा घर के।" कैसे? रेंगत हे तुकर पायल ह, छम, छम, छम बाजत हे। तुकर चेहरा कतका पन हे, तो फलानीन कहाथे, "काला बताबे डोकरी दाई।" कैसे? चंद्रमा सन बरत हे। अउ सही बात हे सिया राम, जब नवा नवा बहू आथे ना, तो ओकर चेहरा चंद्रमा सन रथे। अउ जैसने चेहरा, वैसने ओकर वाणी एकदम गुत्तुर, एकदम शक्कर ले मीठ सिया राम, शक्कर ले एकदम चाशनी असन। कैसे? जब नवा नवा बहू आथे ना, दीदी मन ला देखबे, जैसने चेहरा वैसने वाणी। सास ला सास नहीं कहन, ससुर ला ससुर नहीं कहन सिया राम, ना गोसैया ला गोसैया नहीं कहन। एतिक मन का कथो? इधर के मन कहता, का कथो? बता दूं मास्टर? बता दे। न मॉडल जमाना के बहिनी, मॉडल जमाना आ गे, ओ सास ला सास नहीं कहन, ससुर ला ससुर, न गोसैया ला गोसैया नहीं, का कथे सास ला? माँ। ससुर ला कहाथे बाबूजी। अउ अपन गोसैया ला का कथे सिया राम? अपन गोसैया ला कहाथे ए जी। तो जैसने चेहरा वैसने वाणी, तो आप मन के पहला रूप का होइसे? चंद्रमुखी। दूसरा रूप में आ जाओ, जैसे वो बहू आय, आय, कोई 2 साल कटिस बहिनी, अब एक झन नोनी बाबू पीला आ गे त, वो बहू देख ले, लइका ल धर के से बैठे, हाँ, हाँ, सुनत ना दीदी, सुन तो पहले ले ले। हाँ, वो बहू ल देखबे, 2 साल कटे के बाद एक झन नोनी पीला आय, तहन वो लइका ल धर के से बैठे सिया राम। अउ घर के पड़वा ढीला कांदा भाजी चरत का मर जा बांधे के चरन दे। हम वो लइका ल धर के बैठे सिया राम। अउ ओती उकर गोसैया आगे त वो का कहथे, "लल्ली की माँ, ए जी, ए लल्ली की माँ।" तो बहू का कहा लइका ल धर के बैठे, "का जी, लल्ली की माँ, लल्ली की माँ, लल्ली की माँ।" का हे तेला बता। पड़वा ढीला गे, कांदा भाजी चरत हे, कन बांध नहीं देते, तो बहू का कहा सिया राम। तो दाई डोकरी नहीं बांधतिस, तो ददा डोकरा नहीं बांधतिस, ते नहीं बांधते। घर ला देखो, कोठा डोला देखो, लोग लइका देखो, हाड़ी परई देखो। 2 साल के बाद ए सिया राम, उकर ओ पार का कहे वो बहू हा? माँ, बाबूजी, ए जी। अउ 2 साल कटिस एक झन टूरी पीला आय तहन का कहा? तोर दाई डोकरी नहीं बांधतिस, तोर ददा डोकरा नहीं बांधतिस, ते नहीं बांधते। पांठे लडाहन जात हस, ओकर बैठत हस, ओकर बैठत हस, ओकर देखत हस, कभी इच्छा ठेका ले हो। ओ बहू के मुंह कइसे दिखत सिया राम? काली सूत के उठहू त ट्राई करहू बहिनी, काली सूत के उठहू त ट्राई करहू। कइसे? सूत के उठहू ओती सूर्य उए रथे, तो सूर्य ल देखहू तो, अउ सूर्य ल देखबे त कइसे लागथे बहिनी? चा, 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 चा। वइसने ओ बहू के मुंह, उकर मुंह चलत चर, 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 चर सिया राम। अउ ओकर चेहरा कइसे दिखत हे? सूर्य ल देखबे त कइसे दिखथे भइया सूर्य ह? एकदम लाल लाल। वइसने ओ बहू के मुंह दिखत लाल लाल। तो मोर कहे के भाव हे, आप मन के दूसरा रूप का होइस सिया राम? सूर्यमुखी। तीसरा रूप में आ जाओ, ज्वालामुखी। ज्वालामुखी काम हे फोड़ना। याद दिलाओं बहिनी, आज से लगभग 16 साल, लगभग 15-16 साल पहिली घोषणा होय रहिस सिया राम कि पूरा विश्व में ज्वाला गिरने वाला हे कहिके।